साला जना था कि लिपस्टिक लगा रहे थे कि साला तोरे नियर गांव में आदमी है ना। तो का करे लिपस्टिक ना लगाई? अभी ना लगाई तो कब लगाई? कल ये 3 ताला हार बनवाइले है ना 5 लाख के। हाँ। हाँ 2 कट्ठा जमीन बेचवा देले हमार। अच्छा ई बताई हमरा से बढ़ के और जमीन हवे बा? तो से शादी करके ना हम बड़ा पछताता नहीं। अच्छा ठीक बा तो नहीं रहल तो के कहले से रहो के ले जावे के गोई रह ले जावे ना जाई बिना मेहरारू के रही खटिया चरचरा था। अरे तो जाना तानी कि अभी हम मतलब सूते बैठे के नहीं खी मतलब हमार लाल झंडी आइल बरो ना जानीला अभी कौन जोड़त रहे हमरा घर जाके ले आइला के लाल झंडी में हरियर झंडी फारा हो तो लाल झंडी से मतलब है हमार। तो काची से मतलब बा? जाओ सनम होगी प्यार के जीत। हां हाँ। और कुछ ना सुझेला हमर तबियत ना देखम कि हमर तबियत खराब होई कि ना। अरे इतना बढ़िया शरीर लेके हम इतना कम मौज में तो कर देनी 4 पानी 5 पानी तो फर्क ना पड़ेला। अरे रउआ से कुछ ना होई कुछ ना होई ना। ई बताई कि अभी हमरा के रहे देती नहीं हर कम से कम और 10 दिन रह देती तो हम अपन अइती नु खत्म हो जैती तो। अरे हम नहीं रह पाते रे घरावा तोरा बिना नहीं रह पाता नहीं। अच्छा एक दिन ऐसा सारा अच्छा कुछ भात खा के हम जियता नहीं। हां हाँ का दिन के भात रख रहे तो वे हम खा के गनिया तोरे ससुरारी अपने। हमरा के लिए आवे ना। हाँ अच्छा खरे साड़ी तो खतरनाक पहन ले आई। हां हम माई देलस ये साड़ी नहीं दिला के और दिला रे इहे का कहम जी हम हमारे मतलब कि तोर भाई हमार सार। हाँ हम दिला है लोग ना हमार माई देलस या हमर माई हमरा बहुते माने ले हमरा के ठीक बा। देख हमसे ज्यादा उल्टा सीधा बोली ना तो यही से काम हो जाई। ठीक बा काची काम हो जाई रो जान तनी कि हम अभी लाल हमार झंडी गइल बा कुछ होला ई सब में रो पता नहीं खे ना हमारा पता है तो का बतिया लग रहा। मतलब इतना दिन से हमरा साथे में रो पते नहीं खे न जानी ला छवे बुलैला रे वही में खोज के सू जाई का रे बच 2-4 को पैदा हो जा सान। अच्छे खाली जन्माए के ठिका ले बानी आ खिलाई के खेलाते खेले में तोर पूरा खानदान खेलाई मतलब माजे मारी रहुआ हम खाली खेलाई लइका ना हम खाली पैदा करे के मशीन है ना कि हम लइका खाली जन्माए मशीन ना रे। हां हां चल घर इतना बढ़िया भूख लागल चल के चौथा बना। हां खा के सुतल जा पलंग पर तुरंत है। अब का भेल रे कहले तनी बैठे के मन करत रहला हां तनी बैठे के मन करत रहला। अरे घरवा से बैठ के नहीं लिया। अरे तो ई कोई के कोनो एथी बा कब आदमी के लग जाई बोली बाथरूम कोई भी लग सकता कोई के। चल जा कोने बैठ जो ठीक है देखिए ढेर अंदर मत जे। तो रो जे रहम नु। हां जो हम ऐसे बानी जो 2 मिनट में आई है ऐसे इंतजार करते हैं। ठीक बा काज ने कर माई का खिया दिले है कि अरे कुछ ना खइनी है जी तनी यहाँ तरी लेके कोई नहीं मिठाई वही खा लेनी है मिठाई से मरे हो गेला। हाँ आई यही पर लाल झंडिया रखा तो यार। हां साला अरे आज के ना खेल काल आई है राती में एगो तो 1 महीना से बिसुकर आ लिया सोचनी है काज कुछ कर चिंता काहे करता नहीं 4 दिन 5 दिन में का बा 4-5 दिन और रह नहीं सकत हमरा खातिर। एक दिन बेचैनी ना रह पाए तो बेचैनी हो जाला तब 4-5 दिन के पतिए अलगवा। अरे तो तले काम चलाई हां ठीक बा जा ठीक बा नु रो ए जे रहम हम आवत नहीं ठीक बा। हां चल रे चल साला तने एकर पीछे के बड़ा भदेली बढ़िया है ना रे साला समुंदर निहर लागत। बाप रे बाप बुढ़ावा काज ने ले जाके का करी था हमरा के हम ओइनी बहरी बैठे कि बहाना से ओइनी अपना मिलनुआ से मिले ओकरा से तो कुछ होइबे ना करेला उ तो खाली नाम खाती बाटे भतार नाम खाती आ काम खाती तो हमार करेजा बाड़न। रुको फोन लगा तनी बलावा तनी बुढ़ावा तले ओने बाझल बा तले मिल ले हम। हेलो हेलो का हो करेजा का हो हमार याद ना आवेला तहरा के? याद तो अइबे कल बड़ा ढेर दिन के बाद फोन कइले बाड़ू। अच्छा याद आई तू तो हमरा खोजता ना अब हम फोन कोई नहीं है बोलो। जनते बालू काम धाम में लइका फइका ही काम धाम में फंसल बानी। अच्छा ठीक बा सुनो ना हम आइल बानी एथी देने है बगैचवा देने। बगैचवा देने हाँ अरे हमरा के बुढ़वा लेके आइल हनु हमार मर्दा। हां अरे ओकरा से कुछ होला मुझौसा से कुछ ना होला। तो हरो बाबू पगलाइले न रहेगा बूढ़ भतार खोल दहन। अरे हमारा राजा जी छोड़ा ना ओकरा के उ खाली नाम खाती बा काम खाती त तू नु बड़ा हमार। तो हमहू एहरे तनी मैदान करे। हां हां ओकरा से कहनी है कि हम आवत तनी बहरी बैठ के जान तर ओकरा से बहाना कोई ने कि हमार लाल झंडी आइल बा मिले के त हमरा तहरा से रहल हनु। ठीक बा तब तो ये चलते बहाना कोई नहीं है आ ओने बैठल बा। कहां बाड़ू?
है बगीचवा नहीं देखले जहाँ एगो पेड़वा बा। अच्छा पहले जहाँ मिलत रही जाए हाँ हाँ वो जो ओइ जे अभी भी रवा के याद बा ठीक है ना। 5 मिनट में आवत नहीं है आई मैदान जल्दी। पर पानी छुअत है। हाँ ठीक बा जल्दी आई मन हमारे एकदम लसलसाइल बा जल्दी आई। ठीक बा ठीक बा आई। बाप रे बाप कितना ढेर दिन के बाद करेजा हमर फोन कैली हो। अब भला करो कि हरे आके फोन कैली हम भी हरे मैदान करतनी चलनी उनकरा के आतना लेबे के भुला जे अपन बुढ़ावा बतार के। हाँ हमरो के बड़ा मौके पर मिलल हो माल खाए के। चलो चलो नी पिपरे वरे बाली देखो तनी कि आवता कि ना। अब पता ना कहाँ वो लेट कर देले बा देखो तनी कब आवता। कहो कहे जा का हो भेजे बालू मतलब आतना तू लेट काहे कोइल हो। और तो लेट ना करब के का हवाई जहाज ही कह से उड़ के आ अरे जेबो। बुढ़ा के फसैले बा नीनू ओने ओने ताकत हो इंतजार करत होई। इंतजार कर दे बल्कि बुढ़ावे का सूख के घामे में मर जाए तो लेकिन हमनी के तर जाए दो हाँ जानत लो ना। सही कहता नहीं। तारा से इतना प्यार करने लगे तार शादी हो गल त का करी तारा बियाह में हम रो रो के पूरी खइले बानी। अरे करे जानता नीनू का? कार्ड पर नाम भतार के बा लेकिन हाड़ पर नाम यार के बा। इहे रहे के चाहिए। हम तोहरा प्रीतिया में दिल के दुनिया लुटा देले बानी तू मानो न मानो ए रानी अपन गणिया मारा देले बानी। अब वैसे काहे कहतन जी। का करी हो धोखा दे के चल गइल तो बड़ी ने बुझाला। अरे धोखा देले बानी ओकरा के धोखा देता नहीं रहो से तो हम मिलते न बानी। ठीक बा बाज आइल बलवा को दिन के बाद चल खा ले ही को तो इजा ना करम हेजा करबू रोडवा पर आते जाती ह। अरे कैसे कही कि दिल लागी दीवार से तो परी क्या चीज है लोग हमरा के का करे देख के जब रउआ हम राजी बानी तो राजी बहन तो का करे के चल के बोल के काला ने चटिया पकड़ल जी तब। यो बात सही कहता है ना। रे सारा अगर कहिया दिमाग खुली जितना मोट भी उतना दिमाग होए कर वैसा नहीं बा। काहे ऐसे बोलते अरे हैं जी। कॉले ही है कुल और रात प्यार में हम देखता नहीं कि सुख के अठई हो गइल बानी। के तू हाँ। तू तो भातार के भात खा के गदराइल जतलू हम ना तारा सर्व प्यार में हरासमेंट भइल बाटे तना का जाने पानी के बोतल चढ़ी के तना अब कैसे कोई के हम कितना प्यार करला तारा और से। कमोटा के हाथी करे हो चलो ठीक बा चलो। हैं यार काहे से समाज बा और कर तो सही कहता रहा आखिए जा कोई देख ले। हां चलो ठीक बा चलो देखो पर जा का हो जाए। देखो गेहूं में प्यार कर लिए अलगे मजा है। हाँ सही कहता है। जैसे कुंवार पर धानवा में मारते हैं कि धान पूरा झड़ जाता रहे वैसे ही मार जी गेहूं एकदम गोटा जी हां फर जी हां। जानता नहीं हाँ। हमनी के सामान से गेहूं मोल हला जाए तब का ना। एकरा में दवाई यूरिया लेके काम करी। आ दवाई छीटे के जरूरत तो नहीं है। हां तब चल करी जा काम करी। तब न्यूरो फटाक से मार के हटाक से भागी। आदत बा ना पहले कि भातार कैसे मारेला। अब्बा ओकरा मारे ना आवेला ओकरा के काहे बीच बीच में ला देता नहीं रउआ और आपन का? प्यार करी ना। और क्या कर तोहार भातार तो पूछ ना सकिला। अरे बुढ़वा नाम खाती बाटे मुझौसा। हाँ हाँ वो हतना पावर के छुई तक काम कर तमामे हो जाए। ए जे करम हाँ तब का हम ऐजे ना नहीं हो रही की सोती। हाँ निहुरा हम निहुरा के हमारा आदत था चलिए मतलब आदतिया पहल के लेखा बा ना जी। पहल के लेके हम छोड़ा ले ठीक है, बनी बा लेकिन तार बहुत देरी टाइम है जो पहले से जरूर लगा तो तार भातार छुअत है। अरे ना जी विश्वास नहीं है ओकरा के। चलो उसे का सारा मत खा चलो ही से काम बा करे करे का सोचता नहीं बंद करो काहे काहे बंद करी अब हमरा के बम का के बंद करता नहीं कहे के। बंद करो ना के आइल बा के तो आइल बा कौन है रे? ओए हो दादा ई तो हम मारता नु हो। मैंने लुट ले गया। बड़ा हाय रे भैया आई रे दादा करे हाँ। क्या था हैं क्या है तू रे आय लइका लइका हाय हमार मेहरा देख लइका है तू ना है कैसा निवरा लिया कहां नहीं हो निहुरा रहा रानी हां ये महल्ला के भाई हम जात रह रहती है मेनू तो वही सर समाचार पूछे लगलन है। तू लाल झंडी देखा के हरी झंडी पा गेली है है ठेकान बोल वो ये बता रहा अंधकार का तरह साल के थे अरे छोड़ी ना काय नहीं हो रही ले बता दांत का ला गए टाइम कहां जाए पूरा दिन लेके रे हां कहां जाए ए बुढ़ा अरे मेरा दादा की उम्र का साला हमारा हो गइलो हां साला गलतियां करता सिर्फ जोरिया बतिया था ए विकास हुआ कौन रुक ले। ना ये बड़ा करे हरामिया बजबे
ना भाई तो बाजम ना हाथ बस बे मार दे मैं हरवा बड़े मार दे का रे मार लिया हमारे मार लिया पहले के खूब चल रहा शांति हो गेले हां बोल शांति हो गेले हम कह के शांति हो गई रहुए नु मतलब कहता नहीं है ऐसे हाथ तो लिपस्टिक मार के ले है ना है बुढ़वा से तो का करी काटे बुढ़वा से कुछ होत ना है बुढ़वा तोर बहनी के पूरा गांव मारो अरे मार लिया हमारे मालिया हां दिस इज माय वाइफ हम ना पढ़ल है हां ना ये पढ़ल हमार मेहरारू एरा साथ है नहीं हइसन मेहरानू साला बूढ़ वाला ना भगलो कतो कुमर में मेहरानू कहतल अरे साला मेहरारू हम टिकला है रे हैं बता तोरे के हम का सोच रहे हैं त का निकल गइल अन्ना जी ऐसा जैसा सोचा तारे वैसा कुछ नहीं के कुछ ना भइला सरे आई साला का करे रे अरे, अरे सब झूठ बोलता जा तू एजा से जा लेले वाला इंजन बढ़िया तो चलाना जरूरी है ना बा जा तू तो 4 दिन खातिर एगो मजा मर बचल जेबा हमारे न मत का में आई तोरो बहन के भाव लगल चगे कैसे नहीं बा कोई होता मार दो हमारा में गलती नहीं है ये फोन बोला बतिया पहले अजन ट्रक सोचे तरह ना हम साइकिल है साइकिल से निकल के पिछुआ देन तुरंत के ठीक बा हई ट्रक पर ये फोन करके बोले लिया हमरा का पूछो अरे अन्ना जी झूठ बोलता लइकावा झूठ बोल नंबर कुछ दिखाइए बोला बे ना? नंबर दिखाइए बोला कहले कि ना तू मार दे सर इंजनिया में गोली वही है मार दे उल्टा सीधा बोल बता ये कल ले रहती तो नहीं रहता हैं पूछो ना करे अब हम तोर संग ना जी ना अरे सुनी ना अपने से कुछ नहीं के भइल वो ऐसे मजाक करत रहे रहुआ से लड़वावत रहे हमनी के ये अपना माई के हमरा घर ना ऐसे मत करी अच्छा ये बताई क्वेश्चन में रहुआ हमरा खातिर बानी हम रहुआ खातिर बानी दूसरा खातिर का आपस में तो लड़ता नहीं महीने में चारा लिया वाला झंडी लाल झंडी हैं अरे तो का कर मुको मतलब आइए जाई तो हम कैसे रोक सकत नहीं बोली झंडिया काम ना खेलसिया ना अब तक हमरा खबे ना करा ना जाए दे ऐसे मत लाख दे डिवोर्स ना ऐसे मत कहीं ना अरे ऐसे ना ना तोरा कह रे अरे सुनी ना पहले हमें बता सुनी काम तोर बात सुनी रे काम तोर कहनी बात को हम भी ऐसी लड़ाई लगवावता वो झूठो झूठो कहला सब ओकरे से हमें कुछ नहीं के भाई ये साला खटरा मोकले के भागे रहला साला गांव में पूरा हल्ला हो रे होली के दिन ना तो हम वैसा ना है बाप जल ले अरे ना जाए दी माफ कर दी एक खाली तो गलती भगवानो माफ करलन देख अब ऐसा काम करबे तो हम तोर के छोड़ के भाग जाए ना ऐसे ठीक मत बा। करी रहुआ भाग जब तो हमर का होई बोली एगो तो हमार शादी ना करला कबर इसके बाद शादी बोल चला ऐसा रंगे सुगर मेहरारू लेके आनी हैं आ खाना बनाए में दिक्कत होत रहा अगर तू छोड़ के चल जेबू तो हमन कैसे राब जाओ ना राजा जी ऐसे मत कही हैं? हम तोरा रौरे जी के बानी अंदर तरफ हो जाला अरे हम रौरे बानी बोली दिल चीर के देखाई हम ना दिल चिर के मत दिखावा चला चली माफ कर देनु आज होई नो हाँ होई हां चली